अब मोर ममता भुखात हे, हाँ। ए ददा, ये तो सब झर गे रे। अरे। ए ददा। एको झन मोला मिल जाही का रे? एकनी अमरा गे रे। आय? मैं जेन ला खोजत रहेंव वही मिल गे रे। खुश रह, खुश रह, खुश रह। कैसे? ते भैया का जी? हाँ। अउ तुम्हार घर भौजी हा? हमार घर? भौजी हा, बने हे? बने हे, बने हे, बने हे। हाँ। हाँ। सुन ना जी। हाँ। मोला इतना ठंडी लागत हे। कैसे, कैसे? एक घर ले देख पाए। एक घर पाए हस? एके कनी मिलिस बहू एकदम पोझरो हे। अरे, देखत हस, वहाँ दहन तो पूरा झर गे हे। ओको कनी लेबे तो हुआ। काला? राखे हस का रे? थोकिन धरे हों। गऊ। गऊ। ईमान से। ईमान से। आना दे, आना। ओइच ला खोजत रहेंव। ना, बैठ, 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 बैठ। बैठ, बैठ। सुन ना। चाबे के राखे हस? चाबे के चखना नहीं। मैं ये सोचत रहे हों, कुकरी दुकान जाहूँ कहत रहे हों। वो यह बने लागथे। काय हरे? ओकर पोटी बने लागथे। पोटी है? चखना बा। रहा बे, मैं देखत हों कनिक। देख तो, देख तो। भैया कहे हों। ऐसे? आओ। बला तो, बला तो ओला। थोड़ा बहुत वहू ल दे देबो। ई दहन गे हे का, का भैया? गे हे का भैया ई दहन? यार बला जल्दी। ओहो। ओहो, भैया, ए भैया, जल्दी आना जी। सुन ना ते, सुन ना। काय? ये कम पड़ जाही ना, ते मोर बाइसिकल ला धर लेबे। तोर? अउ कहाँ जाबे? भेजत रही ते सीधा निकल। बाइसिकल नहीं कहाबे। त काय कथे? बायसाइकिल कथे। बायसाइकिल कथे? हाँ जी। ते भेजरट ही निकलबे बता। ए, भैया, पाँव परत हों गा। खुश रह रे। या। कतका बेरा आय? अभी ये कते डहार ले आथे? ये हा? हाँ? ये बलराम भैया हे का जी? हाँ। एकर दिन बादर उसलेच रथे का? बता, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, बने छी ना? अरे देख ना रे। ओहो, हाँ, हाथ कांपथे का, कैसे करूं? ये कैसे ओको नीलू तो बने लागही अउ। भैया, तोला कैसे होगे भैया? एला तो के रे, हमर हाथ ला झन खींचबे रे। ए, मेरा हाथ होगे भैया। का होगे जी? का होगे? ए भैया, मोर हाथ होगे गा, का होगे रे? अरे, तुम एक काम करो, लूज नहीं होय, मोरे सही थोक थोक ले करो। तुमन हा, तगड़ा रहो। तुमन हा, अउ तुमन हा। हमन हा। हाँ, इसने करतेच रहो। इसने करतेच रहो, इसने करतेच रहो, इसने करतेच रहो, इसने। ये दादा, ये दादा, ये दादा। सुन ना गा। भौजी का कही है? भैया जी, एक काम कर, एकदम तोला गरहन तीरे कस दिखथस भैया। नहीं बे, एक्सीडेंट हो रहिस रे। एक्सीडेंट हो रहिस हे? हाँ, एक्सीडेंट हो रहिस। या, कब के बात हे जी? ओला ते नहीं जानस बे। नहीं जाना? नहीं जानस रे। अरे, तोला देखहूँ तभे जानहूँ रे दादा। ते पिए रथस नहीं। ये मोर आदत हे बिहनिया ले। ते कन होते कन। कब धान घुचो? और ये का तमाशा है? ए, नहीं, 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 ओ मोर थोड़ा तो भौजी देखी तेला कैसे कही है? ओ कुछ नहीं कहे, मोला जानते हो, जानते। तुम्हारे संग संग मोला पीटी वहा। संग संग पीटे? काली हो पीटे रिस मोला। ऐसे? का? पीटे भौजी? तुम्हाला का बताता हूँ मैं? अरे। ये प्राइवेट बातें हैं। इका घा भौजी ला पीटे जी। हाँ। अउ हमर घर की नहीं। मैं कहीं चमका दूँ तो बिलई कस खुसर जाथे। चुप। मोर दरकट के देखे तो थर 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 कांपत जाथे। मैं कहीं पी के चल देंव घर में। मोला ते ना मोर बर बकायदा चखना मखना बना के रखे। अइसे का? मैं गेंव, खाएंव, सुतेंव ते 1 घंटा ले मोर गोड़ हाथ ल रगड़थे, तब मोर नींद परथे। ए, सुन ना। हाँ। एक कनिक हावे तेला, चलो ना, तीनों झन एक कन मार में फेंक। थोक थोक जमाथन। पीना नहीं है। अइसे का? हाँ। काबर? पीना नहीं है। अइसे का? तोर भौजी हा पीथे थोरे जी। त? पीथे क्यों? अइसे? तुमन काथे काथे हो? तुमन काथे हो मोला पीथे, पीथे क्यों जी? पीथे केहे? अच्छा। त ले, लेगबो भौजी बर। त मैं कहत रहेंव, रात अउ दिन तो बीमार पड़ते रथों मैं। हाँ, हाँ। तोरो हाथ गोड़ हाथ घलो केवरी होगे, अउ यहू ठेठरी कुरमी असन यहू होथे। पियई पियई में का मउहा, त का प्लेन, त का सोडा डाल के, कि का कहथे? सुन ना रे, सुन ना रे। मोर दांत सुन ना रे। हाथ गोड़ केवरी होगे, त आज ले नी जुरे हे। नी जुरे बाबू। नी जुरे। त मैं कहत रहेंव। ले बता। आज ले। हाँ। है ना? ले ना, बता ना। सुना तो मोर तनी बात ला। ले बता। ये पियई खवई के जो चक्कर में ना हमन के दिन ला बिताथन। अरे दिन ला? बिताथन। हाँ। हे ले भाई, इधर झचुआ। ए, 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 ए। आगे दे दूं तोला। हाँ तो हो ना। अरे तुम्हार। आज ले ले पाए होला। एक कनी पोजड़ो तने मोरे दा गोड़ हाथ कांपत हे। एती आ। आज दिन भर नी पिए हंव। एती आ। ले आ। एला फेंक। ए दादा, एला फेंक। मोर जी अक्खर। एला फेंक। मोर जी अक्खर जाही। फेंक ला। ए दादा, त मैं ओ कुकरी पोटी ल दूध चखाहूं जी। तोला भी मैं खवाहूं ए बॉयलर। अइसे? दुकान में मिलथे गोल गोल। अच्छा। हाँ, आलू सन रांध लेबे। अच्छा। हाँ, अउ मोर तनी सुनो तनी बात ला। ले बता। घर में नी रहय चाउर दार। नी रहय। नहीं रहय ना? हाँ। मंद पिए बर पैसा मिल जाथे। अरे, कइसे करबे? डौकी ल दू चार मुटका दे, नी दे ते कइसे नी दी? कमा के दे। ओही ह घर के लक्ष्मी हरे, ओही संभाले हे, अउ ओके आज के जमाना हे, जेला हमन ह जादा हुदरा कोचकी करत रथन। ना जाने ओकर घर में ओकर माँ बाप कइसे ओला पढ़ाइस लिखाइस, हमर कर भेजिस। हमर दिशा हे, हमर सोच हे कि काकरो घर ले बहू बेटी लाने हन, तो ओला बने ढंग के हम रखन। हम ही ओला मारबो, पीटबो, ओला खेदबो, कुछ करबो, तो का, कोन हे ओकर आधार? हम ओला मंद पी पी के ओला मारथन, लोग लइका ल गाली गलौज करथन, पियाथन दारू, ओला दारू पिए बर घलोक ओला पैसा मांगथन उपराहा, गाली घलोक देथन, हमर हर चीज ला सहिथे। हम बीमार पड़बो तब वो बीमार घलोक रही, तब वो हमर हाथ गोड़ ला रगड़ही। अच्छा। वो बीमार पड़ही तो ओकर हाथ गोड़ ला हमन रगड़थन एको दिन? नी रगड़े हन जी। तो मोर के एक मतलब हे कि जीवन ला अच्छा सुधारना हे, लोग लइका ला अच्छा ऊपर स्तर लेगना हे। हाँ। तो एला लंद फंद दारू मंद वाला छोड़ो रे मेरे भाई। वाह, बड़ा अच्छा बात कहे भैया, मोर करेजा ला छू दिस गा। अउ अइसना हो गे। हाँ। तो गांव सुधर गे, अरे हाँ जी। गली सुधर गे, देश सुधर गे। महेन, ओए। भैया बनेच बात ला कहाथे रे। बने कहाथे जी। अउ गुस्सा गुस्सा में लोग लइका, डौकी लइका, सबो ल मैं दू चार मुटका झन देथंव। अइसना झन करबे अब। नहीं करना जी। है ना? अइसना नहीं करना हे तोला। मैं देखत अउ मैं आज ले तुमला मैं कहाथंव, चेतावत हंव। देखत रह, मैं आज ले कान पकड़त हंव। अइसनेच कथस ते जब भी देखथों मैं तोला। नहीं, अरे पक्का हे। ओ दिन तो घलो कइसे न गली धार ले गुजरत रहेंव त कइसे ते भगा भग ओला मारत रहे। मैं अइसे सोचे हंव, ये ते देवारी काट ले, सोहिक बंधात ले, पी देते हंव, एती आ, एती आ। सुनत रहे धान। हाँ। ओ दिन तो पेशी लइसे हे। ई टूरा हे। त ओकर घरवाली रिपोर्ट लिखा रहिस हे। कइसे रे? अरे कइसे करबे यार, हो जाथे मारपीट। चल बे, इसने करबे तो थोड़े चलही घर हा। त मोला जोर से ढकल दिस ना जी। कोन हा रे? नाली पार में गिर गेंव मैं। ते हा? हमरे घर के बड़ पिकात लट लट ले कहिके। दू चार मुटका मिल दे दिस, नी सके मैं, हाँ, नी सके। नशा ज्यादा हो गिस ना, ओकरे सेती, नी तो मैं ज्यादा। हाँ, त ले, अब तेहा उसने करबे, मैं केहेंव तइसने, एला त्याग तेहा, अउ सुधार अपन आप ला। ये सही बात है, है ना? भैया। अउ महिला ऊपर अत्याचारी करे बर बंद कर दे। तभे जी, ये हा हर बेखत मोला अमराए पिए हालत में। अच्छा, अउ ये बात ला समझाए गा। भैया। हाँ, अउ ये बने साफ सुथरा रहे। अब मैं तो जे कर नहीं कोठा कर कते गली में, कते कर काय करा, तो बने बने रहा। हाँ, हाँ, मोर के मतलब बने बने रहा। हाँ। अउ अपन शरीर ल घलो, अंग ल घलो बढ़िया रखे रहा। ते बने रबे त तोर बाई हे घर में गोसाइन हाबे, तेकरो इज्जत होथे गांव में। हाँ। नित काय कथे, "ओदे मंदुआ के घरवाली हरे गा, फलाना घर के हरे।" ते कार ओकर बेइज्जत, ते त होत ह, ते होत ह, ओकर कार बेइज्जती करात ह, ओकर का बिगाड़े हे तोर? हाँ भैया, सही बात ला है ना? तो निवेदन है कि कभी घलो, कभी मौका मिले तो भले ओकर पैर पर ले लेके मारना पीटना नहीं है और शराब पी के घर में नहीं जाना है। ए, महन, हो। हमर एक ठन सजा है भाई। कैसे? बड़े भैया किहिस ना। हाँ, हाँ। हमन ला कान ला धर के उठक बैठक के किहिस नहीं। और सही बात है। आज करो सबके आगू में। एती आ भैया। ले दई दादा हो। अरे एती आ ना रे। आज ले मैं हाँ दारू छोड़त हूँ। फेर मांस भर ल खाहूँ भाई। अरे बनही ना रे, वो हुआ। बनी नहीं जी, एको दिन थके मांजे मारा बे तो मांस ला खात हूँ। मांस ला खाबे ना गा। हाँ। और नहीं का, नहीं थोड़ी मन ला तो अब मैं छीबेच नहीं करूँ। हाँ, तो बढ़िया है। और देखो, जे दिन देखूँ ना, तो अंदरेच करवाहूँ एला। ए भैया, ए सुन ना गा। हाँ। चल बे, मोर कान ला धर, धर। ले। हाँ, चल। चल। क्यों मैं, क्यों, दो, तीन, चार, ये पाँच हो गए। हाय दादा। परमेश्वर हो। हाय दादा, मोर तो गोड़ हाथ। हाँ, अउ सब महतारी मन ला प्रणाम कर, अउ आज ले माफी मांगो भाई। ले दई हो, आज ले हमन मन म हम बिगड़ जात रहेन। ते आज ले मोर, अब मैं ह बंद करत हँव रे भाई, मोला माफी देहू। हाँ। वो गली खोल में कन्हो का सुते रहा, कुकुर ह घलुक मोर मुड़ में मुत देगा, वहू ल नहीं जानो। ते आज ले मैं छोड़ देत हँव। ए दे, मैं ह पाँव परत हँव दाई मन ला। ए दे, ए दे, पर दे मैं ह। बढ़िया, चल बढ़िया, अब ले देखथन, अब चलो बढ़िया। आज ले, अरे रे, आय, आय, जांगर नहीं चलत हे। चाची, सही बात ला बताइस हे। अरे गांव के दाई दीदी मन सुनत घलुक हे, ओकर आगू म के हन। ते हा अब तोर घर जा, हाँ। ते हा तोर घर जा। हाँ जी भैया। है ना? हाँ। अउ बहू छोकरी जो हाबे ना, तेकर देखभाल कर, तबीयत खराब हे कि सुने हँव, दवाई पानी ले आ। सही बात है। तोर घर में गरू गाय बढ़े कथे, चारा डारा घलोक नहीं डारस कथे, ते ओकर देखभाल कर अउ घर ला संवार, ठीक है? हाँ भैया। हाँ भैया। ले चलत हन महतारी हो, भैया हो, जय जोहार। हाँ।